हरियाणा के आदमी शोर मचा लेंगे, झगड़ा कर लेंगे, होक्का लेके गाड़ी की छात पे बैठ जाएंगे, फोटो खिंचवाण लाग जाएंगे कि तो और ऊटपटांग हरकत कर देंगे। लेकिन किसे 10 साल की छोरी ने, किसी भी जाति, किसी भी धर्म का आदमी हो हरियाणा का, ये हरकत नहीं करेगा, 10 साल की लड़की ने छेड़ेगा। ऋषिकेश में हरियाणा के दो बालक इतनी बुरी तरिया पीटे हैं, पब्लिक में कन नग्न अवस्था में भजाए हैं। नई गाड़ी ले रहे थे, नई गाड़ी तोड़ दी। अब सोचने की बात यह है, या पहली घटना ना है। इससे पहले, 2-3 साल पहले की बात है, एक बारी याद हो थारै, हर की पैड़िया पै होक्का पीवें थे हरियाणे के बालक। वे मेरे गांव के ही थे, हमारे अपने पंडित समाज के ही थे। उनको वहां पे पीटा गया था सेम ऐसे ही। अब बात ये है, लड़की की माँ ने बयान दिया है कि मेरी बेटियों को उनने छेड़ा ही नहीं, हम तो आपस में तेज भाषा में बात करां थे, इतनी वार में आम जनता ने आके मार दिए। अब पुलिस प्रशासन ने भी स्टेटमेंट में यही बोला है, लड़की छेड़ने का कोई मसला ही नहीं था, मामला ही नहीं था। मामला सिर्फ इतना था कि आपस में वार्तालाप कर रहे थे, जिसके बीच में मारपीट कर दी। उन बच्चा की मौत भी हो सके थी। ईब जो सोचण की बात वा या है, या पहली घटना नहीं है भाई। हरियाणा का आदमी जब भी पहाड़ा में जागा, हरिद्वार जागा, ऋषिकेश जागा, ये बार बार ये घटना करै, बार बार पीटे हैं। गलती मैं उनकी मानता भी कोन्या। गलती बेरा किन की है? गलती है हरियाणे आळा की। 70% जो कमाई आती है ऋषिकेश की, हरिद्वार की, वा थारे कारण आवे है। उड़े के जो चूल्हे चाले हैं ना, वे ही हरियाणे आळा ने चला रखे हैं। ईब इनका बावळ उठेगी, ईब जाएंगे भोले के भगत बन के, दे कावड़ा, दे कावड़ा, एक एक गाम में के कम से कम 5-5, 6-6, 10-10 डाक कावड़। पूरे साल की जो उनकी कमाई हो है, एक सीजन में कर आवेंगे। इब कह दो, छिकारा तै कावड़ ल्याण के खिलाफ बोल रहे है। मैं किसी चीज के खिलाफ नहीं हूं, मन्नै मेर आवै थारी। मैं खिलाफ किस चीज के हूं, वो बताता हूं। जो दो बालक पीटे गए हैं, वे निर्दोष हैं। अगर वे पीवें खावें थे तो अपनी गाड़ी में बैठ के पीवें खावें थे। पिया खाई वे कर रहे थे, नो डाउट, अपनी गाड़ी में बैठ के कर रहे थे। तो इस चीज से भी वहां के आदमियां ने के दिक्कत होगी? वहां के आदमियां ने दिक्कत है HR number से। HR number दिख जाओ और उननै बहाना मिल जाओ, 100% मारेंगे। चाहे आप फैमिली के साथ हो, चाहे आप अकेले हो, कैसे भी हो, आपको पीटेंगे। अब प्रशासन ये बोल रही है वे निर्दोष हैं, उसकी माँ ये बोल रही वे निर्दोष हैं। जैसे ही दो बच्चों को गिरफ्तार भी कर लिया वहां, 2 दिन में उनकी जमानत हो जाएगी, मुकदमा चालेगा। इब हरियाणे का आदमी आड़े तै इतनी दूर गवाही देण तो जावै ना ऋषिकेश, इसका मतलब ये साथ के साथ बरी भी हो जाएंगे। लेकिन जिन दो बालकां का जो जलूस लिकड़्या है, जो सारी सोशल मीडिया पर सारे का फोटो वीडियो वायरल हो रहे हैं, वे बेचारे नंगे रोड पर अपनी इज्जत बचाण ती भाज रहे, उनकी जो इज्जत तार तार करी है, वा इज्जत उल्टी आ जाएगी के? हैं? वा इज्जत एक ही तरीके तै उल्टी आ सके है भाई। या तो जितने जो दोषी हैं, जो उड़ै फ्री के चौधरी बन रहे थे, वे भी न्यूए नंगे करके उस रोड के बीच में के ऐसे ही पुलिस उनका पैदल मार्च लिकाड़ै, ताकि और कोई आगे आंख ठा के ना देखे। दूसरी बात, हरियाणा के गांव गांव तक यह वीडियो पहुंचाना। आप सभी को बताता हूं भाई, सबके घर में जवान बालक होंगे, सारे देखण भी लाग रहे होंगे, क्यों अपनी जात तरवाण जाया करो तम उड़ै। जै एक साल नहीं जाओ ना, एक बार कावड़ ल्याण की टाल कर दो। सबके गामां में मंदिर हैं, सबके मंदिरां में भोले बैठे होंगे। एक बार अपने गाम में, अपने मंदिर में हाथ जोड़ लो। मैं ये कहता हूं, औकात ठिकाणा आ जाएगी। उसी टाइम तुरंत तकरीबन हरिद्वार और ऋषिकेश को हरियाणा का आदमी चलाता है, और तम फिर पहुंच जाओ अपनी जात तरवाण उड़ै। इन बच्चों को कैसे न्याय मिलेगा भाई? हैं? तमने तो न्यू लागता होगा कोई ना, पीट दिए, इब राजीनामा कर लियो। सोच के देखो, इज्जत तै प्यारा एक आदमी नै होवै के है? वे माणस गाम में रहण जोगे हो जाएंगे? गाम राम समाज उनका मजाक बनावैगा। नंगे करके भजाए थे ना, तम भी बत्ती बोलो हो। हो सकता है वे इतने डिप्रेशन में हो, मतलब आदमी आत्महत्या भी कर लेवै। उनके ऐसे हालात, उनकी ऐसी स्थिति है, इस स्थिति में दो ए काम हो, या तो जो दोषी है उनको भी नंगा करके उसी बाजार के बीच तै परेड कराई जा, अर यो नहीं कर सकते तो भाई 1 साल तक हरियाणा के आदमी नै हरिद्वार ऋषिकेश जाण पै बैन लाणा चाहिए, जाणा ही नहीं चाहिए। भूखे मर जाएंगे 1 साल में, गारंटी है इस बात की। थारे कारण उनके होटल रेस्टोरेंट चालै हैं, तम चलाणिए हो। जै थारी इतनी औकात हो, 1 साल ती तम अपने आप पै कंट्रोल कर सको, यो कंट्रोल करके देख ल्यो, तमनै उड़ै भगवान की तरियां पूजेंगे। अर मारैं थारै जूत, अर या बेइज्जती करवाणी है, ते ठाकै कच्छा बनियान लेके डीजे पहुंच जाओ भाई। फिर उस परिवार की, उस गाम की के इज्जत रहगी, जिनके बाळक निर्दोष थे, उड़ै जाके उनकी जात तार ली। मुद्दा छोटा नहीं है यो। पहाड़ों के अंदर बार बार हरियाणवी आदमी के साथ ये हरकतें होती हैं। दूसरा, मैं हरियाणा के साथियां तै कहूंगा, भाई पिया खाई अपणी कै तो पहुंच के कर लिया रो, कै अपणे होटलां पै कमरियां में कर लिया रो। तम भी ये ड्रामे करणे छोड़ द्यो। पी खा के लत्ते काढ के को लत्ते घुमावैगा गाड्डी की छात पै चढ़ के, को रोड पै ड्रामे करैगा। ई ड्राम्यां तै हरियाणा का अपमान ना हो, इज्जत ना बणती। क्योंकि जो थारी गाड्डी हो, गाड्डी के पीछे नंबर प्लेट हो, नंबर प्लेट नै देख के वीडियो बणा के वायरल कर दें हैं कि ये देखो हरियाणे आळां के ड्रामे। तो भाई मैं इतना ही कहणा चाहूंगा, अपणे बच्चां नै न्याय दिवाओ, अपणे बच्चां की गैल खड़े हो। धन्यवाद सबका।